जगन्नाथ पिलाने आशा करुच्ची समस्ते भलरे थे। तो आज आम पे देखिए कि षष्ठ श्रेणी साहित्य बहिर जैक रही आम साहित्य सुधा। तो तार आज फास्ट क्लास को देखा। तो क्लास टी को देखा पूर्व पे सिलेबस टे नजर पकईदे। तो देखो पे आम सिलेबस कौन रही सूचीपत्र कौन रही। तो प्रथम रही पे जन्मभूमि बहुत बढ़िया पद्यटे है आमको पढ़ाई निहत दरकार मधुसूदन राव लेखा। तो तार रही आम हकी से गोटे गद्य। तापर आमर 3 नंबर रही वर्षा से गोटे पद्य है। तो वर्षा पद्य पूर्व वर्ष थिला आगर पुराणा बही मत यहाँ नुआ बही। तो तापर देखिए गोटे गल्प रही ठकी बसिले ठकी जीव। नीति वचन गोटे पद्य रही मो जीवन अभुला कथा यहाँ आगु पूर्वर उत्कल सन्तान छौ नृत्य उठिलु एड़े बेगी कहीं गोटे गद्यटे 3टी बर से गोटे गल्पटे। तो चेतकर वीरता से गोटे आम पद्य भ्रमणकारी पत्र वृक्षलता आमर बंधु। तो प्राय मुझे कहीदे पे पूर्व आम वृक्षलता आमर बंधु यही माने पाठटी थिला। ता सहित आमर आ गोटे 2 ରୁ 3टा ये अच्छी आमर मो जीवन अभुला कथा आ गोटे वर्षा ये 3टी पूर्व मध्य थिला पूर्व पुस्तक गुड़िक ये पुस्तक मध्य रही। तो आम देखिए पे जन्मभूमि पद्यटी को तो देखा। तो जन्मभूमि तो पे जन्मभूमि कले तो मन कौन प्रश्न आसो। तो देख तो देखा जन्मभूमि माने कौन प्रथम प्रश्न। तो जो मन प्रश्न आसला तो जन्म माने आम जो जन्म नहीं जो जगार आम जन्म नहीं हिं कह आम जन्मभूमि। जी जो गाँव जन्म नहीं जी जो जिले जी जो अंचल गोटे जन्म नहीं से तार निजर जन्मभूमि। तो जन्मभूमि पे एपरी गोटे जगह। तो जब जन्मभूमि विषय आमको किसी किसी कौन कहीदेला ना बहुत राग लगे प्रति आमको हिंसा भाव आसी था अन्य जन कौन जब आम जन्मभूमि प्रति किसी खराब चिंता कला मत आमको खराब लगे। तो से जो जन्मभूमि को रही तो सीटा आम के इम्पोर्टाट से आम के दरकारी से विषय में देखा। तो आम जन्मभूमि आमको केते कौन देछि आम किपर भाव आम जन्मभूमि को पाई माने कौन एत भाग्यवान से देखा। तो जन्मभूमि देखा आम राग चोखी। तो प्रथम कवि परिचय विषय टे जानीदे पे प्रथम आम। तो कवि परिचय समस्ते तो जाच माने घरे घरे परिचित कवि आमर भक्त कवि मधुसूदन राव जी कि 1835 मसीह जन्मग्रहण कर 1912 मसीह मृत्युवरण करते। तो भक्त कवि मधुसूदन राव पुण्यधाम पुरी सहर में जन्मग्रहण करते पुरी जन्म है। तो रचित पद्म प्रभात पृथ्वी प्रीति बसंत गाथा पृथ्वी प्रति बसंत गाथा उत्कल गाथा निर्वासित विलाप प्रभृति कविता गुड़ खूब सरल और मनमुग्धकर। तो जन्मभूमि कवितार कवि जन्ममाटी जसमान कर तो निज जन्ममाटी जो आम जन्म नहीं जोटा आमर माटी जोटा आमर जन्ममाटी से तार जसगान कर किए ना भक्त कवि आमर मधुसूदन राव। तो आउ डेरी नक चल पे क्लास टू स्टार्ट करवा और देखा। तो देखा तो यहाँ आम राग चोखी। तो से विषय मु चोखी राग कौन से विषय के किसी पिला नॉलेज ही ना। तो आम किंतु आमर जाऊँ पे गीत अनुजाई पढ़ाटा ही किसी इम्पोर्टाट नहीं। आम प्रथम पद्यर गोटे जिनस हूँ आम वार्ड गुड़ बुझा कौ वार्डटा कौन दी वार्डर मिनिंग कौन ताल आराम से आम बुझीजा। ओके तो देखा तुही माँ जन्मभूमि पवित्र भारत भूमि तोहर सन्तान आंबे अटू सरबे तोर श्री चरण सेवा पाई मन प्राण देवा गायबा तोहर नाम आनंद रबे। तो पे गीत भी मोर किसी होनी है। तो से जमी आमर गद्य पढ़ा जाए सेमती ही पढ़ी दूसरी बट बुझीदेवी है। तो आनंद होइबा दुखी सॉरी होइबा सुखी कांदिबा दुखरे तोर होइण दुखी। तो देखा तो प्रथम कहला तुही माँ जन्मभूमि तू हूँ आम माँ तू हूँ आम जन्मभूमि माने जन्मभूमि कौन माँ सहित तुलना कर तू ही माँ जन्मभूमि माँ तू से जन्मभूमि हूँ आम माँ पवित्र भारत भूमि ताले कि आम जन्मभूमि आम भारत ये भारत माटी हूँ आम जन्ममाटी जन्मभूमि से हूँ आम माँ से आम पवित्र माँ से अपवित्र नुहे से आम पवित्र भारत माँ से हूँ आम पवित्र जन्मभूमि से हूँ आम माँ तोहरी सन्तान आंभे अटो सर्वे ये भारतवासी सारा भारतवासी अच्छु तोर सन्तान से 150 कोटी 140 कोटी लोक समस्त आम भाई भौणी आ समस्त अच्छु तोर आम सन्तान बोली कवि कहते। तोर श्रीचरण सेवा पाई मन प्राण देवा। तो श्रीचरण माने कौन तोर से सुंदर पादरे आम आम सेवा सब आम करूँ पाई मन प्राण देवा आम मन प्राण दे आम तोर सेवा करूँ तोर सब आम सेवा करूँ। तो पाद चरण आम सब रही तोर सेवा ही करूँ आम गायबा तोहर नाम आनंद रबे कौन कहला ना। तो गायबा तोहर नाम
ତୋ ନାମଟା ଆମେ ସବୁବେଳେ ଗାଉଥିବୁ ବା ଗାଇବା ତୋର ନାମ ଆନନ୍ଦରେ ବା ଆନନ୍ଦ କଣ୍ଠରେ ବା ସୁନ୍ଦର କଣ୍ଠରେ ତ ଗାନ ଆମେ ସବୁବେଳେ କରୁଥିବୁ, ତୋ ନାଁ ଆମେ ସବୁବେଳେ ଧରୁଥିବୁ। ତ ତାପରେ କ'ଣ କହିଲା ପିଲାମାନେ, ତାପରେ ଦେଖିବା ତୋ ଆନନ୍ଦେ ହୋଇବା ସୁଖୀ। ତୋ ଆନନ୍ଦେ ମାନେ ତୁ ଯଦି ଖୁସି, ତୁ ଯଦି ଆନନ୍ଦରେ ଅଛୁ ମା ଆମେ ମଧ୍ୟ ସୁଖୀ। କାନ୍ଦିବା ଦୁଃଖରେ ତୋର ହୋଇଣ ଦୁଃଖୀ। ତୁ ଯଦି ଦୁଃଖରେ ଅଛୁ ତ ଆମେ ମଧ୍ୟ ଦୁଃଖୀ, ତୁ ଯଦି ସୁଖରେ ଅଛୁ ଆମେ ମଧ୍ୟ ସୁଖୀ। ତ ଏଇ ଫାଷ୍ଟ ଷ୍ଟାଞ୍ଜା ବା ଫାଷ୍ଟ ଯଦି ଆମେ କହିବା ଯେଉଁ ରହିଛି ପଦଟି ଫାଷ୍ଟ ମାନେ ପାଦ ଯଦି ଆମେ ତାକୁ କହିପାରିବା, ତ ଫାଷ୍ଟ ପାଦରେ ପିଲାମାନେ ଆମେ କ'ଣ ବୁଝିଲେ ଯେ ଆମ ଭାରତ ମାତା ହେଉଛି ଆମର ମା ବା ଆମ ଭାରତ ଭୂଇଁ ହେଉଛି ଆମର ଜନ୍ମଭୂମି, ସେ ହେଉଛି ଆମ ପବିତ୍ର ମା। ତ ତା'ର ସମସ୍ତେ ଆମେ ସନ୍ତାନଟେ, ଆଉ ଆମେ ସମସ୍ତେ ହେଉଛେ ଭାଇ ଭଉଣୀ। ତ ଆମେ ତା'ର ଚରଣର ସେବା ପାଇଁ, ତା ସୁନ୍ଦର ପାଦର ବା ତା ସୁନ୍ଦର ଚରଣର, ତା'ର ଚରଣ ମାନେ ପିଲାମାନେ ପାଦ ହେଲା, ତ ସୁନ୍ଦର ଚରଣର ସେବା ପାଇଁ ଆମେ ସବୁବେଳେ ମନ ପ୍ରାଣ ଦେବା। ଆଉ ତା'ର ଗୀତଟା ବା ତା ନାମ ଆମେ ସବୁବେଳେ ଆମ କଣ୍ଠରେ ଧରିବା, ଭାରତ ମାତାର ନାଁ ଧରିବା, ଭାରତ ମାତାର ନାଁକୁ ଆଗକୁ ନେବା। ତା ଖୁସିରେ ଆମେ ଖୁସି, ତା ଦୁଃଖରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦୁଃଖୀ ହେଇକି ରହିବୁ ହେଲା, ଆମେ କୁହାଯାଇଛି। ତ ତାପରେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ, ତ ବୁଝିଲ ଷ୍ଟାଞ୍ଜାଟା, ମାନେ ଆମେ ଭାରତ ମାତାର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହେବା, ସୁଖରେ ସୁଖୀ ହେବା, ତା ନାଁ ସବୁବେଳେ ଆମ କଣ୍ଠରେ ଧରିବା ଏବଂ ତାକୁ ଆମେ ମା ଭଳି ସବୁବେଳେ ସେବା ଦେବା। ତ ତାପରେ ଆସିଲା ପିଲାମାନେ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟାଞ୍ଜା, ଧନ୍ୟ ମହିମା ତୋର ନାହିଁ ତୋର ପଟାନ୍ତର, ମସ୍ତକରେ ହିମାଳୟ ପର୍ବତ ବର, ଦୁଇ ପାରୁଷେ ଜଳଧି ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର ସିନ୍ଧୁ ନଦୀ, ଚରଣରେ ବିରାଜିତ ମହାସାଗର, ବିନ୍ଧ୍ୟ ଗିରିବର କଟିରେ, ଗଙ୍ଗା ଆଦି କେତେ ନଦୀ ଶୋଭେ ଶରୀରେ। ତ କ'ଣ କହିଲେ ପିଲାମାନେ, ଏ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ଼ ପିଲାମାନେ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଲା। କ'ଣ ପାଇଁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମୁଁ କହୁଛି ହେଲା। ଧନ୍ୟ ମହିମା ତୋର ମାନେ ତୋର ମହାନତା ପାଇଁ ଧନ୍ୟ, ଧନ୍ୟ ତୁ ବହୁତ ଧନ୍ୟ ହେଲା, ସାରା ଏଇ ଜଗତର ସବୁଠାରୁ ଧନ୍ୟ ହେଉଛୁ ତୁ ଏ ଭାରତ ମା। ନାହିଁ ତୋର ପଟାନ୍ତ, ତୋର କଳନା ନାହିଁ ବା ତୋତେ ଆମେ ମାପିପାରୁ, ମାନେ ଏତେ ଧନ୍ୟ ତୁ ଯେ ତୋତେ ଆମେ ଆଉ କଳନା କରିପାରୁ ନାହିଁ, ତୁ ଅସୀମ ହେଲା, ମାନେ ଆମେ କହିପାରୁନେ ଯେ ତୁ କେତେ ମହାନ, ତୁ କେତେ, ତୋର ପଟାନ୍ତର କିଛି ନାହିଁ, ତୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ତୋର ପୁଅ ଭଳି ମାନୁ, ସମସ୍ତଙ୍କୁ ତୁ ସମାନ ଭଲ ପାଇବା ଦେଇଥାଉ। ତ ମାନେ କ'ଣ ତା'ର ପଟାନ୍ତର ନାହିଁ, ଯେମିତି ବାପା ମାଆ ମାନେ ଆମକୁ ପୁଅ ଭାଇ ଭଉଣୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେମ୍ ବୋଲି ଦେଖନ୍ତି, ପୁଅ ଝିଅ କାହାକୁ କ'ଣ ଅଧିକ ନାହିଁ। ତ ସେଭଳି ଭାବରେ ତୁ ଭାରତ ମା, ତୋର କିଛି ମଧ୍ୟ ପଟାନ୍ତର ନାହିଁ, ତୋର ମହିମା ବହୁତ ଧନ୍ୟ। ମସ୍ତକରେ ହିମାଳୟ ପର୍ବତମୂଳ, ପିଲାମାନେ ମସ୍ତକ ମାନେ କ'ଣ, ମୁଣ୍ଡରେ, ମୁଣ୍ଡରେ କିଏ ଅଛି ନା ହିମାଳୟ ପର୍ବତବର, ପର୍ବତବର ମାନେ ପର୍ବତ ଶ୍ରେଷ୍ଠ, ହିମାଳୟ ହେଉଛି ଆମର କ'ଣ ପର୍ବତ ଶ୍ରେଷ୍ଠ। ଦୁଇ ପାରୁଷେ ଜଳଧି ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର ସିନ୍ଧୁ ନଦୀ, ତ ପାରୁଷେ ମାନେ କ'ଣ ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ, ଜଳଧି ମାନେ ସମୁଦ୍ର ବା ଯାହାକୁ ଆମେ ପାରାବର ମଧ୍ୟ କହିଲେ ହେବ। ତ ପାରୁଷେ ମାନେ ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ, ଜଳଧି ଦୁଇଟି ସାଗର ବା ସମୁଦ୍ର, ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର ସିନ୍ଧୁ ନଦୀ, ନଦୀ ସାଗର ତୋର ସବୁଆଡ଼େ ସାଗର ନଦୀ ରହିଛି, ତୋର ମସ୍ତକରେ କ'ଣ ଅଛି ବା ତୋ ମୁଣ୍ଡରେ ଅଛି ହିମାଳୟ ପର୍ବତମାଳ, କାହାର ନାହିଁ ଭାରତ ମାଆର ହେଲା। ଚରଣରେ ବିରାଜିତ ମହାସାଗର, ତ ଚରଣ ବା ତ ପାଦରେ ଜଣେ ବା ଗୋଟେ କ'ଣ ବିରାଜିତ ହେଇଛି, ଗୋଟେ ମହାସାଗରଟିଏ। ବିନ୍ଧ୍ୟ ଗିରିବର କଟିରେ, ତ କଟି ମାନେ ଅଣ୍ଟାରେ, ତ ଅଣ୍ଟାରେ ଗୋଟେ କ'ଣ ଅଛି, ଗୋଟେ ଗିରିଟେ ଅଛି ବା ଯାହାର ନାଁ ହେଉଛି ବିନ୍ଧ୍ୟଗିରି। ଗଙ୍ଗା ଆଦି କେତେ ନଦୀ ଶୋଭେ ଶରୀର, ତ ଶରୀରରେ ଗଙ୍ଗା ଭଳି କେତେ ନଦୀ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଶୋଭା ପାଆନ୍ତି ହେଲା। ତ ପିଲାମାନେ ଏଠି ଯେଉଁ କହିଲି କ'ଣ ପାଇଁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଇଟା କହିଲି, ଦେଖ ମସ୍ତକରେ କିଏ, ଏଇଠୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ସିଓର ଆସିବ, କାରଣ ନୂଆ ବହି ଆଡ଼ ହେଇଛି, ସିଓର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ। ମସ୍ତକରେ କିଏ ଅଛି ନା ହିମାଳୟ ପର୍ବତମୂଳ, ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ କିଏ ଅଛନ୍ତି ନା ଜଳଧି, ମାନେ ନଟ୍ ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର ସିନ୍ଧୁ ନଦୀ, ଦୁଇଟା ବୋଲି ବ୍ରହ୍ମପୁତ୍ର ସିନ୍ଧୁ ନଦୀ ତୁମେ ଲେଖିବନି ପିଲାମାନେ, ଦୁଇଟା ଜଳଧି ଅଛନ୍ତି ହେଲା। ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ କିଏ ଅଛି ନା ଜଳଧି, ଚରଣରେ ବା ପାଦ ତଳେ କିଏ ଅଛି ନା ମହାସାଗର, କଟିରେ କିଏ ଅଛି ବିନ୍ଧ୍ୟଗିରି, ଶରୀରରେ କିଏ ଶୋଭା ପାଆନ୍ତି ନା ଗଙ୍ଗା ଭଳି କେତେ ନଦୀ। ତ ଆମେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ କେଉଁଠି କେମିତି କିଏ ଅଛି ହେଲା, ଭଲରେ ଦେଖିବ। ଦେଖ ଏଇଟା ହେଉଛି ଆମ ଭାରତ ମାନଚିତ୍ର ପିଲାମାନେ, ଦେଖ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଭାରତ ମା, ମୁଁ ତ ଆଉ ଟିକେ ଛୋଟ କରିଦେଉଛି ତ ହେବନି, ହଉ ଦେଖ। ତ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ଭାରତ ମା ବା ଭାରତ ମାନଚିତ୍ର। ଭାରତ ମା ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ତ ଦେଖ ଆମର ତା'ର ହେଉଛି ଏଇଟା କ'ଣ ମୁଣ୍ଡ ଭାଗ ହେଲା, ଭାରତ ମାର ଏଇଟା ହେଉଛି ମୁଣ୍ଡ। ତ ମୁଣ୍ଡରେ କିଏ ଅଛି ପିଲାମାନେ, ଦେଖ ହିମାଳୟ ହେଲା, ହିମାଳୟ, ମସ୍ତକରେ ହିମାଳୟ ପର୍ବତବର ହେଲା। ତାପରେ କ'ଣ କହିଲା ନା ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱେ ଜଳଧି, ଜଳଧି ମାନେ କ'ଣ ପିଲାମାନେ କ'ଣ କହିଥିଲି, ସାଗର ବା ସମୁଦ୍ର ହେଲା। ଦେଖ ଏଇପଟେ ଅଛି ଆମର କ'ଣ ବେ ଅଫ୍ ବେଙ୍ଗଲ ବା ଯେଉଁଟା ବେଙ୍ଗଲ, ଯେଉଁଟା ଆମେ କହୁଛେ ବଙ୍ଗୋପସାଗର ହେଲା। ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଆରବିଆନ୍ ସି, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ଆରବ ସାଗର। ପିଲାମାନେ ମୁଁ ଲେଖିଦେଉଛି ଏଠାରେ, ଏଇଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ଆରବ ହେଲା, ଏଇପଟେ ହେଉଛି ଆମର କ'ଣ ବଙ୍ଗୋପ। ତ ଦୁଇପଟେ ଦୁଇଟା ଜଳଧି, ଦୁଇଟା ସମୁଦ୍ର ଆମେ ଦେଖିଲେ, ଯାହାକୁ ଆମେ କହୁଛେ ହେଲା। ଏପଟେ ବଙ୍ଗୋପ ରହିଲା, ଏପଟେ ରହିଲା ଆରବ ସାଗର, ବୁଝିଲା।
दुई पार्श्व जलधि तो ये भाव में जो देखिए पे बहुत गुड़े नदी देख जिते देख से जो आमर जाइए सब जिते सब ब्लू कलर तुम देखुच है युड़िक जिते सब युड़ सब गोटे गोटे नदी नर्मदा गोदावरी महानदी है यमुना तो जिते सब नदी तुम देखिपुच एगुड़े सब तार रही है तो तापर कौन कहते ना पे दुई पार्श्व आम देखिले बहुत गुड़े नदी देखिले हिमालय मस्तर देखिले दुई पार्श्व देखिले दुई पार्श्व अच्छे ना नहीं देख तार बाम पटे गोटे डाण पटे गोटे दुईटा देखिले सागर तापर गला चरण में विराजित महासागर देखिए तार चरण कौन माने पाद तले गोटे महासागर कौ महासागर ना इंडियन ओशन बा भारत महासागर जोटा कि से भारत महाना ही रही भारत महासागर ये कौन रहा पे भारत महासागर मन पड़े तो पे सब कथा है तो कौ पटे कोटा अच्छे कौ पटे कोटा ना से सब मन रख है तो चरण देखिले बा तार यहाँ पाद तले रहा दुई पार्श्व दुईटा सागर रहा जी आम कह है तापर कौन कहला ना पे विंध्य गिरिवर कटी माने अंटार कौन विंध्य गिरिवर अच्छी तो ये देनी पे मुझे आउ गोटे रखी देख विंध्य यहाँ हूँ भारत मार जमी मुझे कहली मस्तक है यहाँ हूँ तार कौन अंटा यहाँ हूँ तार दुई पार्श्व यहाँ हूँ तार तलपटे रहा तार चरण तो तार विंध्य कटी रहा कौन विंध्य पर्वत माला तो एमती आम भारत मानचित्र ये मत देखिए यही पाखापाखि ये जो रही नागपुर यही पाखापाखि एरिया ही तार कौन रही ना आमर विंध्य है सहित अनेक गुड़िए नदी ता शरीर अनेक गुड़िए नदी देखो यमुना गंगा गंगा जमी कहला से पे कही गंगा आदि केते नदी सब गंगा जमुना सबू पे कौन नदी गुड़ भारत मार शरीर में बही जाइए नर्मदा महानदी बहुत गुड़े पे है ब्रह्मपुत्र देख पे ब्रह्मपुत्र सिंधु नदी तो सिंधु नदी देख इंडस है तो अनेक गुड़े नदी भारत मार शरीर में बही जाइए तो बुझीपार यहाँ तापर आम देखा थर्ड नंबर स्टांजा जन्म मिले तो कोଳରେ केते सुर वीर नले नरे रामचंद्र भीष्म द्रोण कर्ण अर्जुन महाकवि वेदव्यास वाल्मीकि कालिदास गाइले पवित्र कंठे तोहरी गुण चैतन्य आदि महात्मा जने प्रचारिले विभु नाम आनंद मने देखिबा जन्म मिले तो कोଳରେ ये भारत मातार कोଳରେ कि जन्म मिले केते सुर वीर नरे देख सुर मान हूँ देवता वीर मान होती कौन माने वीर साहसी वीर जिते सब अच्छा योद्धा नर माने कौन नर बा मनुष्य माने केते देवता केते योद्धा केते मनुष्य तो कोଳରେ जन्म नहीं जमीक रामचंद्र भीष्म द्रोण कर्ण अर्जुन समस्ते ही भारत मार कोଳରେ कौन जन्म नहीं तो यूँ किए बा न जाने पे मान विषय कौन कहवा है महाकवि वेदव्यास तो वेदव्यास केते बड़ कवि से आम कि कहीपर पे समस्ते तुम बुझुव जापर वाल्मीकि कालिदास जी कौन रामायण लिखी वाल्मीकि और संस्कृत महाभारत किए लिखी आमर वेदव्यास तो कालिदास जी की कौन गोटे महामूर्खर से बहुत बड़ कवि होते जमी वाल्मीकि कौन दस्यु रत्नाकल कौन थे वाल्मीकि थे तो समस्ते सब तो कल ही जन्म नहीं एटे कौन कवि कहते गाइले पवित्र कंठे तोहर गुण तो गुण माने तो कल जन्म नहीं तो गुण गान सारा पृथ्वी रे कले चैतन्य आदि महात्मा जने चैतन्य कबीर नानक भली बहुत गुड़िए सन्यासी तो कोଳରେ जन्म नहीं बहुत गुड़े बड़ बड़ महात्मा बड़ बड़ महापुरुष मैंने तो कोଳରେ जन्म नहीं प्रचारिले विभु नाम आनंद मने एम सब कौन जमी चैतन्य हो पारे आमर कौन रहिले महावीर जैन आ गौतम बुद्ध कबीर नानक एम कौन ना सबू तो ना को विभु नाम को तर कौन सारा विश्व प्रचार कले बोली कौन कवि कहते माने एटर कौन बुझीपार तो पे सब बड़ बड़ महापुरुष मैंने जन्म नहीं तो नाटा को आगू नहीं भारत मातार ना को चैतन्य आदि महात्मा जन मैंने सब जो धर्म प्रचारक मैंने रही पे जमी कबीर नानक गौतम बुद्ध से गोटे गौतम बुद्ध बौद्ध धर्मर महावीर जैन जैन धर्मर गुणगान कले चैतन्य तो एमती सब गुणगान कर तो तापर आसला पे 4 नंबर स्टांजा है केते केते पुण्यवती केते पवित्र पतिव्रता सती केते वीर नारी केते केते वीर जननी समस्ते तोर दुहिता पद्मिनी सावित्री सीता दुर्गावती आदि केते वीर रमणी नमयिमा भकति भरे अधम अक्षम सत तो चरण रे कौन कहले ना देख बहुत वीर पुरुष मैंने जन्म नहीं महापुरुष मैंने जन्म नहीं है तो ये आसला कौन नारी मान कथा केते केते पुण्यवती पुण्यवती मैंने कौन पूरा से असती नुह से होती पतिव्रता सती माने सती मैंने सब जन्म नहीं आम ये
ଭାରତ ମାତାର କୋଳରେ ହେଲା, ଭାରତ ମାତା ତ ଗୋଟେ ସତୀ ପବିତ୍ର ପୁଣ୍ୟବତୀ ସିଏ, ତଥାପି ତା କୋଳରେ ମଧ୍ୟ ପତିବ୍ରତା ମାନେ ସବୁ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। କେତେ ବୀର ନାରୀ କେତେ ବୀର ଜନନୀ, କେତେ ବୀର ନାରୀମାନେ ଆଉ କେତେ ବୀର ଜନନୀ ବା ବୀର ମା ମାନେ ସବୁ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ତ ଦେଖ ଭାରତ ଭୂମି ହେଉଛି ଗୋଟେ ବୀରର ମାଟି, ସେଟା ସବୁ ବୀରମାନେ ହିଁ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ସନ୍ନ୍ୟାସୀ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ହେଲା ମହାପୁରୁଷମାନେ ସବୁ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ତୋର ଦୁହିତା, ସମସ୍ତେ ହେଉଛନ୍ତି ତୋର ଦୁହିତା। ପଦ୍ମିନୀ, ସାବିତ୍ରୀ ସୀତା ଭଳି ବଡ଼ ବଡ଼ ବୀର ଜନନୀ ମାନେ ବଡ଼ ବଡ଼ ବୀର ନାରୀମାନେ ଏଠାରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି। ଦୁର୍ଗାବତୀ ଭଳି କେତେ ବୀର ରମଣୀ ସବୁ ଏତେ ଯେମିତି ଦୁର୍ଗା ଆମର କ'ଣ ଅସୁରକୁ ଯେଉଁ ମାରିଥିଲେ, ତ ମହିଷାସୁରକୁ ଯେଉଁ ବଧ କରିଥିଲେ, ସେ ମଧ୍ୟ କ'ଣ ଗୋଟେ ନାରୀଟିଏ, ସେ ମଧ୍ୟ କ'ଣ ବଧ କରିଥିଲେ। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ସବୁ କ'ଣ ଗୁଣଗାନ ସବୁ କରାଯାଇଛି ମାତା ଭାରତ ମାତାର। ତ ଆଉ ବୀର ନାରୀମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଗୁଣଗାନ କରାଯାଇଛି, ବୀର ପୁରୁଷମାନଙ୍କର ଗୁଣଗାନ କରାଯାଇଛି। ତ ଦେଖିଲେ ନମୋହିମା ଭକତିଭିରେ ଅଧମ ଅକ୍ଷତ ସୁତ ତୋ ଚରଣରେ, ଏ ଯେଉଁ ଅଧମ କବି ନିଜକୁ ଅଧମ ବୋଲି କହିଛନ୍ତି, ତ ଚରଣରେ ତ ପାଦ ତଳେ ମୁଁ ଭକତି ଜଣାଉଛି ମା, ତୋତେ ମୁଣ୍ଡିଏ ମାରୁଛି ବୋଲି ଆମେ କହିବା ହେଲା, ମୁଣ୍ଡିଏ ମାରୁଛି ତ ଭକତିରେ ମୁଁ ତୋତେ ମୁଁ ଭକତି ଜଣାଉଛି ମା ବୋଲି କିଏ କହିଛନ୍ତି ଏଇଟା ନା ସୁତ ମାନେ କ'ଣ ସୁତ ଯଦି ଆମେ କହିପାରିବା ସେ ତୋ ପ୍ରତି ମୋର ଭଲ ମାନେ ଯେଉଁ ସୁତ ମାନେ ପୁଅ ହିଁ କହିପାରିବେ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଆମେ। ତ ମୁଁ କ'ଣ ତୋ ପ୍ରତି ମୋ ଭକ୍ତି ମୁଁ ଜଣାଉଛି ବୋଲି କବି ଏଠାରେ ଶେଷରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ତ ଆଶା କରୁଛି ପିଲାମାନେ କିଛି ମାତ୍ରାରେ ତୁମେ ବୁଝିଥିବ ପାଠଟାକୁ। ତ ଏତେ ତ ଭଲ ମାତ୍ରାରେ ମୋର ଗୀତ ହୁଏନି, ତଥାପି ଚେଷ୍ଟା କରିଛି ମୁଁ ବୁଝେଇବା ପାଇଁ। ତ ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।